संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 1424 21। गोवा राज्यात पणजी परिसरात पार्किंगमध्ये असलेल्या कारला दुसऱ्या कारनं जोराची धडक दिली। त्यावेळी एका कारला आग लागली आणि त्यामध्ये एकाचा मृत्यू देखील झाल्याची माहिती मिळाली आहे। विशेष म्हणजे एका व्यक्तीचा कारमध्ये जळून मृत्यू झालाय। टोंका पणजी इथं पहाटेच्या दरम्यान हा अपघात झाला। मिळालेल्या माहितीनुसार टोंका पणजी इथं भरधाव कारनं रस्त्यालगत पार्क केलेल्या 4 चाकी वाहनांना जोरदार धडक दिली। या अपघातात कारला भीषण आग लागली, तसेच जवळपास असणाऱ्या दुसऱ्या वाहनांना देखील आग लागली। यात कारमध्ये असलेल्या व्यक्तीचा आगीत होरपळून मृत्यू झाला। ही कार महाराष्ट्रामधील असून त्यातील जळून मृत्युमुखी पडलेला इसम मुंबई येथील असल्याचं सांगण्यात येत आहे। मृत्यू झालेल्या व्यक्तीची अद्याप ओळख पटलेली नाहीये। अपघात झालेली महाराष्ट्रातील असल्याची माहिती मिळते। या अपघातात संबंधित कार आणि इतर कारचं देखील नुकसान झालंय। दरम्यान घटनास्थळी पोलीस आणि अग्निशमन दलाचे जवान दाखल झाले असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलंय। तसेच अपघातग्रस्त कारमधून मृत व्यक्तीचा मृतदेह बाहेर काढण्यात आलाय। मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचं काम सध्या सुरू आहे। आयज आमकां सारकें अर्ली मॉर्निंग 4 कंट्रोल रुमांतल्यान फोन येयलो की एक कार कॉट फायर म्हणून हांगासर नियर रायकर हॉस्पिटल टोंका। इमिजिएटली म्हाजी फर्स्ट टर्न आउट व्हेकल ऑफ पणजे फायर स्टेशन तांच्यांनी इमिजिएटली टर्न आउट केलो आनी ते पॉयंटार पावले। पॉयंटार पावतना तेणी पळयलें की एक सिडान गाडी आहा, सो ती एक होंडा सिटी आसपाक शकता। ती एक स्विफ्टाचेर म्हळ्यार थंय पार्क केल्ल्यो गाडयो तेजेर ती एक्सिडंट जावन तांकां उजो पेट्टलो। सो टोटल हांगासर जवळ्यो गाडयो त्यो 4। सो ते पळोवन मातसो उजो इंटेन्सिटी उज्याची चड आसली आनी ताच्या सायडीकय 2-3 गाडयो क्लोज बाय पार्क केले। तांकां लागत म्हणून रिइन्फोर्समेंटाक पणजे फायर स्टेशनान हेडक्वॉर्टर्साची गाडी आपयली। सो इमिजिएटली हेडक्वॉर्टर्स सुद्दां गाडी हांगासर पावल्ली आनी जे लोक थोडे जे येयल्ले तेंच्यांनी आपआपल्यो सायडीकच्यो गाडयो मातश्यो पयस काडल्यो। सो आनी विथ एसिस्टंट ऑफ हेडक्वॉर्टर्स तो उजो पालयल्लो आसा। पण उजो पालयता पळोवन येयला की हांगासर जी सिडान गाडी होंडा सिटी म्हणटा हांव ती जी मेन एक्सिडंट केला त्या गाडयेन एक ड्रायव्हर सिटार बर्न जाल्लो कसो कळून येता। मेल आसले फिमेल ना तेच कित्याक तो टोटली बर्न आसा। आतां आमी पुलिसेक इन्फॉर्म केला, सो दे वील कम एंड दे वील डू देयर फर्दर फॉर्मेलिटीज। ओके ठीक आहे। सो आतां उजो कंट्रोल जालो, उजो टोटली पालयल्लो आसा, एक्सटिंग्विश केल्लो आसा। 4 गाडी इनवॉल्ड न्हू? टोटल 2 स्विफ्ट आसा, एक सेंट्रो आसा आनी ती सिडान कार दॅट मायट बी होंडा सिटी। आनी तेजे स्विफ्टाचे आनी सेंट्रोचे जे कोण ओनर आसा ते बी हांगा पॉयंटार आसा। तांकां आमी फॉर्मेलिटी कितें ती सांगला, बिकॉज तेंचे कितें इन्शुरन्स आसा जाल्यार तांकां आमी फायर रिपोर्ट इशू करता। रिजन कितें तुमी कन्क्लुजन काढला? रिजन सी एट द सीन जेन्ना तूं हांगासर पळयता तेन्ना दिसता की जी होंडा सिटी आसा ती एक्सिडंट तेणी केल्लो। फाटल्यान स्विफ्टाची गाडी डॅश कित्याक स्विफ्टाची गाडी आहा ती सारकी कंपाउंड वॉल नियर बाय कंपाउंड आसा तेका तेकलेली आसा। आनी विथ दॅट एक्सिडंट जो इम्पॅक्ट जावन एक कितें स्पार्क येयला तेतून तो उजो लागपाक एक हे आसा, संभावना आसा। ती गाडी गोंयची? ती गाडी आसा सिडान, ती MH रजिस्ट्रेशन आसा। बाकीच्यो 3 गाडयो आहा त्यो गोंयच्यो आसा। ओके थँक्यू सर। ओके तुमचें नांव कितें? म्हजें नांव रुपेश सावंत, हांव स्टेशन फायर ऑफिसर इन्चार्ज पणजे फायर स्टेशन। थँक्यू सर। हॅलो सर, डेड बॉडी इतलो हॅलो आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।